संगवारी मन ला राम राम, जय जोहार। तो संगवारी हो, स्वागत है फिर से एक नया व्लॉग में। तो आज के व्लॉग शुरुआत करत हूँ। आज हरे हनुमान जयंती संगवारी हो। हनुमान जयंती नहीं बोलय ओला, ज़्यादातर हनुमान जयंती बोलथे, लेकिन वो हरे हनुमान जन्मोत्सव। आज हरे हनुमान जन्मोत्सव। तो आज हमन हनुमान जन्मोत्सव, हमारे यहाँ मंदिर है, जानत हो, तब ओकर पूजा पाठ करना है आज। जैसे कि ये देख सकते हो, हमारे यहाँ मंदिर, हनुमान मंदिर, मस्त धो धुआ के रख ले हूँ सुबह कन के। और अभी बंदन वंदन लगाए बर बचे हवे। सुबह पूजा हो गए है, फिर अभी नाइट, शाम अभी और पूजा करबो एक बार। तो संगवारी हो, चलो बने रहो व्लॉग में। अभी तैयारी करहूँ, दिखात हूँ। संगवारी हो, मोर हो गए है तैयारी, मस्त बंदन घोर ले, देख सकते हो बंदन कितना मस्त दिखत है। और अभी हनुमान जी देख सकते हो कैसे दिखत है, ऐसे दिखत है। अभी थोड़ा कलर मन उधड़ गए, काबर कि धोए हूँ तेकर नाम से, ना मस्त दिखी। चलो ठीक है, तो बने रहो संगवारी हो व्लॉग में। तहूँ लगाबे का? ला छूना नहीं है। ते ओती तैयारी कर प्रसाद वसाद के। ठीक संगवारी, चलो देखो, बने रहो। संगवारी हो, शाम हो गए, 6 बज गए, 4 बज गए हवय। और अभी पूजा के लिए प्रसाद बनात हे, सूजी के हलवा कतरा बनात हे, ओकर तैयारी चलत हे, ओकर तैयारी करत हवय। बाकी वो तरफ और तैयारी हो गए, पूजा शाम को करबो। और ये देख सकते हो संगवारी हो। थोड़ा देर बाद करबो पूजा। हाँ, थोड़ा देर बाद पूजा करबो बोलत हे। बस तैयारी करे के बाद पूजा अपन चालू करबो। ठीक संगवारी हो, तो बने रहो व्लॉग में। थोड़ा अच्छा से, अच्छा से कहो, अच्छा से। आज ये हाथ पिरा गया। हाथ पिरा गया। हो गए सब डला के, काजू बादाम वगैरह डाल डालेस। अरे, और किशमिश ला डालेस? किशमिश बचे है, डालो। किशमिश बचे है। का का है प्रसाद में तो? केला, नारियल, चना दाल। केला, नारियल, चना दाल, चना दाल है। थाली में रखो सब ले। हाँ, रख सब ले एक ठो थाली में। माँ हा चना दाल वाले प्रसाद बनाथे, शक्कर डाल के, देख सकथो। अउ ओकर अभी तक बने कि नहीं, नहीं बने का? करत का हस ते हैं? अभी तक नहीं बने। हलवा इसमें बने। दादा रे, 12 बजे के भिड़े संगवारी हो, 4 बज गए, अभी तक नहीं बने। मजाक करत हूँ अभी। काय? तरफ मोरो काम लगभग हो गए है। है? बता ना। थाली में तेल चुपराओ। थाली में तेल चुपराओ। अच्छा, वो कतरा बनाए बर ओला। चल ठीक है संगवारी, मोर काम आगे, बने रहो व्लॉग में, ठीक है। तो संगवारी हो, देख सकथो, ये तो बन गए कतरा मस्त सूजी वाले। बहुत टाइम से भिड़े रहे हूँ, मोर मेहनत ह रंग लइसे, देख सकथो ये दे, है नहीं, कितना मस्त बनाए हो, देख सकथो संगवारी हो। एला त काही नहीं आवे, मतलब जो भी डालना रहिसे शक्कर वक्कर सब मोरे ही हरे। झूठा। मजाक करत हों संगवारी, सब ला ही बनाए हे, थोड़ा बहुत हेल्प बस करे हों। तो चलो, तो संगवारी हो, लगभग पूरा तैयारी हो चुके हे, सब चीज आ गए हे, प्रसाद वगैरह, बस अब पूजा करे बर बस बाचे हवय। तो पूजा करथन संगवारी हो, ठीक है। संगवारी हो, शाम हो गए हे, तो आज के व्लॉग यहीं तक। आज प्रसाद वरसाद, पूजा पाठ करे बाद वितरण कर चुके हैं, कर ले हैं, सबो तरफ देवा गए हे। संगवारी हो, अगर वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक करो, सब्सक्राइब करो, अउ मिलथन नेक्स्ट व्लॉग में। आज के लिए इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।